Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. Welcome to Sumayya Institute of Quran. I hope you all are fine. Alhamdulillah, I am also fine. Today I'm going to explain you about Takhti number 2 Murakkabat. लास्ट क्लास में हम तख्ती नंबर 1 मुफरदात पढ़े थे और आज हम पढ़ेंगे तख्ती नंबर 2 मुरक्कबात. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अलिफ लाम लाम अलिफ जीम अलिफ लाम अलिफ मीम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम जीम लाम अलिफ लाम बा लाम अलिफ बा लाम बा. काफ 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 बा काफ ता काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ ता बा ता सा नून या बा अलिफ ता अलिफ सा अलिफ नून अलिफ या अलिफ बा सीन या सीन नून सीन ता सीन सा सीन ता जीम ता हा नून खा या हा बा जीम बा मीम या मीम नून मीम ता मीम सा मीम बा या नून या ता या सा या नून बा लाम ता नून लाम बा या लाम या ता लाम सा लाम नून बा नून बा नून नून
تا يا نون يا تا نون ثا نون نون يا نون جيم حا خا حا ثا خا با جيم تا حا تا يا جيم با صاد حا با خا تا ها با يا تا يا با ألف با ميم دال ذال را زا جيم دال خا ذال جيم را خا زا يا را تا زا ميم دال كاف ذال فا را ميم زا سين شين صاد ضاد طا ظا سين لام شين لام صاد با طا با ضاد ألف سين را شين قاف ضاد يا ضا ألف عين غين همزة عين زا غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين دال हमज़ा हमज़ा अलिफ की शक्ल में, हमज़ा वाव की शक्ल में, हमज़ा या की शक्ल में। फा क़ाफ वाव मीम क़ाफ वाव फा वाव फा क़ाफ लाम क़ाफ फा लाम या फा
हा मीम काफ मीम लाम मीम ता मीम ता मीम ता इम्तिहान अलिफ या अलिफ काफ नून सीन नून सीन ता आइन या नून वाव मीम अलिफ या दाल रो या काफ लाम आइन लाम हा या जा काफ या अलिफ वाव या दाल काफ रो फा ता नून फा आइन हा लाम दाल काफ रो या फा सीन या काफ फा या काफ हा मीम अलिफ लाम लाम हा क़ाफ बा लाम ता हा मीम मीम सीन ता क़ाफ या मीम बा हा जीम अलिफ रो ता मीम नून सीन जीम या लाम फा जीम आइन लाम हा मीम काफ आइन صاد फा मीम हमज़ा काफ वाव लाम लाम ता नून बा हमज़ा नून। आई होप कि आपको अच्छे से समझ में आ गया होगा। ऐसी वीडियोस देखने के लिए मेरे चैनल सुमैया इंस्टीट्यूट ऑफ कुरान को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, शेयर करिए। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।